ले ले हां लिया दिन भर काम करत करत इतना परेशान हो गई बनी। बाबूजी बना तो हो ओकरा के बहिरा गुंगू है, बहिरा के कुछ बोलते नहीं खान। हमके बात सुतल नहीं हराम कइले रहता हाय सुतल बनी ढेर नींद लागल बा। बर्तन धोए के बा उठी काम करे के टाइम हो गइल बाटे। का कहत हो काम करे के टाइम हो गइल चिल्लात का बनी। एगो त रात में इस तरह के मच्छर हरान कइले रहता ना, सब दिन भर तू हमरा के परेशान कइले रहता रू। हम परेशान का कइल बनी बर्तन पड़ल बेटे धोए के जाई बर्तन धोई चुपचाप। हम बर्तन धोई त हम धोए खातिर यही खातिर घर में आइलू। तैसे ही बाबूजी 5 लाख तिलक कइल बनी। तारे के शादी बियाह काहे खातिर कइल गई? हमारे बर्तन माजे खातिर आइल बनी तिलक लेके 5 लाख रुपया लेके आइल बनी तिलक। तिलक? हां, एही तरह आइल बनी काम करे खातिर का चुपचाप जाई बर्तन धोई। 5 लाख तिलक हमारा के मिलल बा। हां 5 लाख मिलल बा। चिहात का बनी रोरा नहीं खे पता। बाप हो बाप, अरे बाबूजी का कइलो हमारा के कुछ समझे नहीं के आवत। रोज का बनी बैठ के जाई बर्तन धोई। नसीब में कौन ऐसा चीज हमारा के देला बड़ा तू कुछ बुझाते नहीं के माई कहत रहे ठीक है कि ना रहो अभी हम तो तोरा के केनियो के ना कुछ कर दियो। रोई रोई के काम ना होखेला चुपचाप बर्तन धोई। कौन चीज बुझाते नहीं के दिन भर काम होने क के आवे एने आवे तो घरे के काम कर बर्तन माजो। का जाने होगुम बहिरे के का जाने कहां लेके एक जना गोइल बड़ा ना बाबूजी के पते नहीं के। देर ना बोलो जरा काम करी चुपचाप। तिलक लेवे के बेर ना बुझाइल हतना तिलक ले तनी। ए बारा बाबूजी आवतरन तो हम उनका से पूछत नहीं कि काहे खातिर कैसे तू शादी कइल। हम कहत नहीं कि शादी मत हमार कर, यही तरह का हम रहनी तो ठीक रहे। काहे खातिर कोई नहीं जरूरी रहल का कोई शादी। हम का जन्नी की है कि हमारा नसीब में लिखल बा बर्तन धोवे के, गाय चरावे के, भैंस चरावे के। चुपचाप काम करी ढेर मत थी नहीं के। बाबूजी एबार आवतरन तो चला दे। बाबूजी तू नीक नहीं ख कइले, हमारा से ठीक नहीं ख कइले। अरे ई मगवा लगे का कतरी रे। एगो तो दिन भर हु आवती है तो वो तेरे परेशान कइले रहती है, रात में बात वही तरह हैरान रहते नहीं। तू हु आवतर तो हमारे के खाली बोलत रहत रह। तो मगवा लेके आई काम तोरा करे के चाहिए। मौगा वाले का तू ही लेके पतो वैसे ने खोजे खातिर कोई रहलो। तो केने भी रे केने बिया मैं घर के काम हमारे जिम्मे लागल बा, खेती के काम बा तो हमारे जिम्मे काम पुलिस सौंप देले बड़ा। का हो बहिना ये आई मोबाइलिया में माई के देखत हो का हो सेल्फी ले तनी। सेल्फी? हां सेल्फी अपन माई संग लिए माई संग है। रोरा संग ले थोड़ ना बनी। तो कहते तोर माई अपन माई संग तो बर्तनवा के माजी रे। बर्तन माजे खातिर बनी का हो। तो काहे खातिर बड़े हमर गोड़ दबा तब दबाओ। एही तर 5 लाख तिलक लेल बनी रर गोड़ दबावे खातिर लेल बनी। 5 लाख हाँ। के देले बरे? हमर पापा देले बड़ा रोरा के। तो तोर बाबू कहत रवन के अकाउंट में हम ट्रांसफर कर देता मोदी वाला अकाउंट वो खोले जीरो अकाउंट वाला तो मैं 1 रुपया ना आई रे। ऐसे ही हमर पापा का झूठ बोलत रहन तो 5 लाख तिलक देले बनी। 5 लाख देले बन का हमारा सारे लो हमार 1 रुपया नहीं कर देलो, ऐसे ही धोखा कर देलो, मार देलो सब पैसा हमार हो। गरिया ही हमर पापा के गरिया वो कहत रुपया लगा तुम कहू कमाओ करत। नसीब में हमारा का जाने तू का कर देलो, देखे खातिर कैसे गोइल के तेरी बात को कइले है ही कुलिया के घर में डरामा एकरा रहते हुए हम बर्तन सर्तन माजी हम कुल ही चीज करी। देख ली तिलक पैसा ले लेल बनी और झूठो बोलते हैं तो हम ले ले नहीं के। यही नो कहले के हमरा के बढ़िया मेरा रो खुद आई नकिनिया के मोटकी के आई मोटकी के एक बाती वही खातिर गोइल रहल देखलो तो तारा ना बुझाई रुपया काहे के तारा अखिया मारा छैले रहे तारो को तो लेकर रहनी के देख ले पढ़ ले आ निहार ले। हम का जाने के दोस्त बंदी है। हम का जानी कि तू आगही हमारे के बेचत रह रुपया ले ले बड़ा एकरा बाबूजी से बेचत रह। हां बेचले ना रही तो हेतना हमारे से कराई। ए सर तू नहीं पैसा बा तेरे का पाले में पैसा ना लगल के देकर बाबू से लेम रे। देख लेनी ले ले बनी पैसा ले ले लेकिन अभी जात है न तोर बाबू के 2 मिनट में करे बोल रे। हमें जानता नहीं उनका के तारा के केने बोल जोखा ना आगू कहां जाने जाके खोजत रह कि कहां गोइल बड़ा सब। ई घर में तनी के आग लगा कर रखत रहनु जाई देखी दुआर वाला तोर बाबू के जात नहीं यही बार देख जाई ना जाई हम बाबू बता दी बाबू जाई के जाते कोर पे सारे हमें का पैसा देले बा गाड़ी मन दिखाते ना जाते ना देखते ना रोक जो केने गोइल बड़ा स हैं खाली दिन भर गाड़ी देखते ही कहानी अगर सुनोगे पक्को ही कहानी अगर कहता सुनाता रे
अगर रखियो से पानी अगर के कहाँ क्या बोले गए क्या लगो लाल पाल बीच में हमें सुर गबा दे थे ये काटिंग नहीं होता है मैं कहे न चढ़ेगा बहुत है ना दोगे थोड़ा अरे फूल मत का कहाँ करते है चल है चल हाँ ना मारी गए है चल गई बैठे हूँ हाँ तो गाँव आगे भी गौरव गा देते हैं हम गए कैसी खबर नहीं हम कैसे गावत कैसे गई है आगे पतो ही नवका में कहीं सुनाई आगे छोटा छोटा नहीं का गोला नहीं थे आका गायत्री बाकी मागा के हो मागे नहीं थे हम गए जैसे हम गाय बोल के गए बनू अगर गावत नहीं कहे माथा जावे लेते लोग जो गावत नहीं फिर बगाम जान कैसे अरे कौची जिंदगिया कन गाँव का अगर क्या सुनाइए कभी बच्चा नहीं जैसे कहता नहीं हो कभी गाँव कभी खाजा हो का गाँव खाजा हो का गाँव अगर खाजा हो का गाँव आप टीम में कहीं खाजा हो का गाँव हाँ कहते हैं न खा दो हाँ ले गाँव अगर ठोकिए का खराब कर देवे तो अगर आवत अगर बहुत खुश अगर तोरा समझे नहीं थे आवत हमको जैसे गावत नहीं हो तो गल है अगर मानव का अगर सिलावत का पलो ढाल से अगर कुछ जवानी गाऊ एक गाऊ अगर जागा वाली तो माइक पर स्पीकर फाड़ी दीजिए है तभी सिलाई का कहता नहीं तनी बढ़िया से गाओ इतना माथा खराब करके घर बना हमारे ना अपने गावत का कदे हम ही गावत नहीं तो गलत हम गई हमें अगर हम सिखावत देख कैसे गाना गाओ चला जिमी आजा जिमी आजा कहाँ मारे गलो गाना गावत है तरीके सिखावत है आई घरवा में रामायण महाभारत चकल बताओ है जाए गीता चला बताओ लो तो है नु को का सिखावत नहीं तू कोनो काम न कर दे है ना अरे हटू ना तोरा का बजावत करन के हमारा का बजावत करन अब तो ये का कर लिया घरवा में रे हम ही जनता नहीं का करतिया ते गोइर ले देखे खाती ते कहले के ए भैया ई पसंद भी है वो बड़ा गोर भी है एकरे से शादी करा दो लइकवा के अपन हो आ देखो तमाशा कर देले घरवा में का हाथ पटो ये तू जाना हम का जानत नहीं तोरा माई आ रही है ऊपर से आ रही है फोर पार दम 2 मिनट में तो ते कहले करे तोरा के खाना न देले पतोया का खाना खाल के मत टाइल बनी न के बुझा ते भैया तो उहे तो हो बर्तन में जावतिया पड़ावा से हमर मां कहल कोनो काम न करो करे पड़ावा से बर्तन में जाओ तेरे बिना जी नहीं चाहती है मुआदम सारा अभी 2 मिनट में हो करो ओ करे संग जमन करे के बात करो तो पतोया का चल ओकरा पाई लगा कहता ओकर बाबू नु कम 1.5 लाख रुपया 5 लाख रुपया देले बने मुझे देले पैसा रे क्या हाथ पर तो तू जाना हम का जटा पाहिया गावे अखे तो सोए ते पर हमरा के मारी ते बचावे नहीं बे पर तो ये का मारत किया कहती है नो काम है हम 5 लाख रुपया लेके आइल बनी तो हम पड़ावा से काम करवाई में तारा से सारे काम करवाई करियो ढेर तू बना चला हाल ले ले बड़ा 5 लाख तू तो हम का बोली ज्यादा मन करे तमन कराओ करे से ए भैया तू हमार भाई हो के पतोया का भाई हो तब पहले तो जाके हम का करब तब देख का करे बिया चल देख घरों में ढिढोरा पिट ले 2 मिनट में चलो 2 मिनट तक दिखावत है चल
तब चल हम ना बोलब तू ही बोली हो करा करना तो कह देती है कि तू के बोलता रहो तू तो तेहू भाई हमारा किनारे तो कोई नहीं देखे खातिर हाय तो तोरा समझ में ना आवत रहे हाय भाई का अपना फोन करके बोलावत न तब कहत नहीं घर में ना पंखा बना कुछ बैठे परेशान हो गइल बना फोन करत न हेलो हेलो हाँ भैया कहाँ बाड़ा बानी घर है का कुछ बोल बा का अरे हमरे के सब मिलजुल के मुआ देल बा सब बूढ़ा ओढ़ा बहुते दिक्कत देत रहन सब परेशानी ऊ काहे खातिर घर में ना पंखा बना कूलर पे कुछ नहीं थे आ पैसा अपने तिलक को दे देले बड़ा लो तहां लो तो ठीक हम आवते बानी आवन और झगड़ा भी करत रहन सब ठीक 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 बा आओ तरन एबरा मर्डर करवा दे तनी का लोग के आवे दो घर चल तो देखी देखी त का भइल बारे आवे दो का भइल बा आ गेला बैठ आ जा देखो सब जना हमरे देखो तो ऐसे घर में शादी भी आ कोई होलो हमनी के एमे कुछ बाटे ना पंखा ध्यान से कर ये नहीं के करा कैसे बोला किया तनी देखी क्या करा से देखा कैसन पोतवा तार बाड़ी रानी कहत लानू हाय क्या काहे हमारे भाई के बोलता रे देख ले आ गेला ऐसे ही बोलत रहा दिन तो भर कोई रुपया तो बाप देले बा तिलक के हमारे भाई के हुनको चले बिलाज बनौले बारे देखो ना पापा तिलक लिखन दे ऐसा के बोलले सो हम बोलै नहीं फोन करके कहां का तो बोलेगे अरे तो का करो देख ले जो खला ई का कहले बिया रे ए कभी कहत है कि 5 लाख तिलक दियो के बानी हमारे भाई के करी गांव नगर में इज्जत लेती है तो दियाइल बा त कहाई ना 5 लाख रुपया तारे के तिलक दियाइल हां हो काका का 5 लाख रुपया दिहल बा तोर माई आई के दिले बिया आले में बोल के दिले रे तोर माई मेरी तेरी माई के सब के ए बाबूजी पहले सुनो 5 लाख रुपया हमारा के दिहल बा ठीक ठीक हां तो हमारा के बर्तन माजे खातिर दिहल बा ई घर मैसेज लगा के सूते खातिर के देखो लो तो एक कइले काहे खातिर बा 5 लाख ले लेगा हम कना रखब जा 5 लाख ले ले काहे खातिर ना हम 5 लाख के देले बा हम देले बानी ना कहू 5 लाख रुपया न के देले मर्डर करे के कहत पापा के 5 लाख देम तारा के 5 देख लाख ऐसे ही देम बोलत 5 लाख 5 लाख देम लाख तनुष के मारन हुए कनी के तारे के 5 लाख रुपया देले बानी लगा तेरा बचकाई हमें करे 3 इंच बारिश रे हमारे राती का सपने देखले बहनू कि तोर भाई के मर्डर कर देले बनी रात के सपना में देखो गुम गहिरा के का करता बोले के है हां बोलै ना मागे खातिर मदद करे खातिर फोन को के बोले है हां मर्डर करे खातिर बोलै नहीं अपना कहीं हमारा भैया के हाथ लगा के देखा तो का तार भाइयो बुझत कि अच्छी होती हमें का नहीं हो कहे करो ही करी जल्दी अब है तू चिंता नहीं का हो राती का सपना में का नहीं बची ना अरे क्या काहे कहा बाबूजी काहे करता रहो बाबूजी के काहे से और बोलता रहो ऐसा बात बाकी हमनी के राखबो कब जाना इनके काहे बड़ लिया के जा ए बात तो हट बाबूजी है चश्मा लो मारा ही चश्मा लो ए बड़ा हट करे कम हल्ला है ना बनी कैसे हल्ला मत खेलो वही टकल नहीं अपन अपना बहन के ले जो बोल बाबा अरे बाबूजी के तिलक ले ले बड़ा भाई मारे खातिर बोले है अपने यार के बोले ले बिया हो हई देखो हो हई मारा तो कैसे हो हई कैसे मर ले रे भैया कैसे मारत रहो हई बोला बाबा हई बाबूजी के काहे मारो हमारे समझ का हुआ है कि बाबू इनाला है ना हमारा रठिया उठा गो आई बागा लो रठिया उठावे तू मारा तारा हुआ है सुना ए भैया कोई तो सर में मुंह सर का मुंह ना ये जे फैसला करो अब यार कर न कर खाना खाने का घर में रही ना ए भैया खाना खाने ना जाई मैं लाख बेचे रुपया रहा दे दे दम पैसा हां इंडिया के काट ना ते चुप रहो तू गुम बाबू के पछ लेता इंडिया के जा तू है अपन लिया के जा हां कर दो हमारे का ना रखो तिलक ये कमाने का कहूं ना कर अरे बाबूजी के तू काहे छेड़खानी कइले बड़ा यार हम कहां छेड़खानी कइले हां तो बाबूजी के मत जौन बा अपन बहन के लिया के तू जाए जैसे ले जा हमनी के ना जा हमारे का दोसा दिया कोड़ेगा हां चल चलो पुलिस भेज दी दुआ हां जा आगे गाना मदद करा दी अरे लेके जा तनी का भी ने मतलब रहे ना तो लिया के जा तर मुंह छोड़ दो लिया जा भैया लिया जा तो ले जाओ जा गाड़ी जा भैया के बोले अरे देख कहां चलबे चलो लेके चल चलो गाड़ी का ये चला के चलो आज के बादल का हमारा घर में ढूंढ के नहीं था भागा यहाँ का
तो आगे कर दिया के रखे बराबर के बाद अपना बहनी के रखी है वही जे अरे हो आगे वो मारे करवा कहू चली बैठ जा चाले काका चली दी चली आई चली कहूं ना कि मैं संग दे दे हम बताओ मार दिया लो करके आज तो बात आते सुन रे बोलो ते ओकरा के हम फोन ऑन मत करिए ठीक बा हम तहार क्रिया खा के कहतनी बाबूजी के बारे के बाद हम फोन ना करब हो ना को दबा में तो लौरिया से हुरवे छिड़ब जा समझ लिया ठीक बा हम ना करब फोन फोन कतल का सारा तू दनी हो चल खाना बना के खाई जरूर अपने में पूरा भोजपुरिया समाज के राउर छोट भाई अरुण अकेला के प्रणाम बा रोज सबनी देख रहा बानी फटाओ बाबा एंटरटेनमेंट रो भाई वीडियो के मैसेज ई देवे के हम कोशिश कैले बनी जा कि घर में जो दहेज प्रथा जो चल रहा बाटे हर घर के समस्या बाटे दहेज लेवल और दहेज देवल दोनों पाप बढ़ुए एक के वजह से घर में जो कला होता जो फटाओ बाबा के घर में बहू आयल बिया दहेज देले बड़न हमार पापा करके अपना पति पे धौस जमा होतिया ये तरीका के समस्या ना आवे के चाही रोज सबनी दहेज के खिलाफ रही और अपना परिवार के शांति से आगे बढ़े दी रोज सबनी ये वीडियो में देखनी आगे तरीके मनोरंजन करते रही रोज सबनी जितना प्यार दे रहा बनी हमारे चैनल के बहुत खुश बनी हम यही तरीके प्यार बनैले रखी और डिस्क्रिप्शन में हमारे जो लिंक बढ़ुए एजी एंटरटेनमेंट रोज जाई ओकरा के सब्सक्राइब करी लाइक करी ज़्यादा से ज़्यादा शेयर करी रोज सबनी के छोट भाई और वीडियो छोड़ते रही मनोरंजन करते रही थैंक यू खुश रही धन्यवाद।